हेलो। हेलो। हाँ। हाँ जानू बोली। जानू कहा था वो। हाय गाड़ी में तेल खत्म हो गई बा साला कैसे कैसे डगरा के लेके नहीं आ। ओए रे माई हमें इतना सुगर ले बंठन के तैयार भइनी ह घर मांगे पियर पियर सेनु लगा के जाई बा जब बुढ़ऊ संगे घूम में। यार जो तो के समझ जाई ना तोरा पीछे भगबे ना करी आ जे ना समझ तो ना तोरा पीछे भागता। रोरा देख ले कहल का का चाहतनी रो एक दिन कहल ते का चाहतनी बाते बात में। अरे ते हमरा के भगावत रे अपने पीछे पीछे ठीक बा। हनु। हाँ तेरे अच्छा चलते हम दूसरा गाड़ी मांग के लेके आए नहीं और गाड़ी में तेल ना आ तू तब कहे तब चौरी में कौन। आ जो चौरी में आइल है आ कब ले आईबू। हाँ अब जब गाड़ी में तेल खत्म हो तो हम गड़िया धकेले खाती आई। जगह पर गाड़ी आ गई बिया तहार गाड़ी के इंतजार करतनी हम। हनु। हाँ तो हमें के कहाँ ले चलो घुमावे। घुमावे का जाए पहले ये तीन पानी हो क्यों करबा से कोनो बात बढ़ी। ओही रे रा बुढ़ापा चोली गइल लेकिन अरे बुढ़ापा बुढ़ापा आ ना गइल लेकिन मशीन बोली ना सही भई। मशीन टाइट भी आ जा तुरंत हाँ दवाई खैले बनिया जा तब पाले पड़ी तब बुझाई कि मशीन टाइट बिया का बिया। आवा आवा तब लगाइए दी आवा तब नाप ला पानी के हमरो हिसाब आवा आवत नहीं रुके हो जे। सबके एक जैसन पानी ना मिली आवा आवा पते चल जाई। चली चली तो थाहे लगी। हाँ आई आई आवा इस सनम तेरी आखिर नसीली। क्या हो क्या गाँव में क्या होता पता चलो बता रहा है का भैया का बोल का के लिए वाला मोबिरवा के पतोहिया संगे हमका कहिए रे कि ये सब भइल बता रहा मत प्रशासन आइल रही तोरा घरे तार भइल कैसे भैया हां बस था ना हम कुछ युगल में रहबे ना करनी 3 दिन गायब रहल हिया जनलो पता कुछ ना भागल होई भागल होई विषया संग भागल होई। विषया संगे तो हार ना आइल बाटे ओकरा में पंचायत भइल बा नालवा पर लाठी उठी लेके खोजत न तोरा के हाँ 112 के फोन लाइल न असन इहे कुछ करतल अरे हम का कहनी अरे तोरा से देखत रे कि 3 दिन से गाय नहीं तो गांव में तोहरे ना नाम चलता है फोन पर बोला बोला कुछ पटा पटा के पता नहीं क्या कर फिर लागल बोला किन कहां देखत ना केहू ना रहता दीवान में क्यों होइए नहीं कभी तो पहले मैच बोलो आ बैठल ठंडा लागत तेजे बैठ गई नहीं है देखो नहीं तू ही लेके रहता ना रे हम ना रहनी हां भैया तू ऐसे निकल जा ठीक बा। हम तो निकलिए जे हम तो सचेत कर देनी कि मान लगी आवत तो 10 12 गो बाना से कहीं धरा गेलो तो घबरा नहीं जाई तैसे हम कहनी कि भाई तो के बता दी जो हम दोसर लाइल बा में जो रही चाहे जान रही चाहे ना जब कि हमारे जवानी पे बात कर ले के तार से कुछ ना हो अब का लड़ाई लड़बो खुदे आवत तो गाड़ी मतलब रामा उमा को लेके अब डांटा उंटा लाठी उठी को इधर लाश निकली का हमार निकलबे काहे ना निकलिए तू माने केहू के पतो कि तू कर भर तू छोड़ दी होई कि ई हो फिर बदल दे लगा जानते बड़े अब कब टेस्पैथी में नहीं प्लेटफार्म है कब चेंज हो जाए वेपर से ऊपर कोनो पतो ना चली मोदी तो ई की हो क्या? बड़ा खतरनाक है कहां ले को पता चलो अरे काला बरे बाबू शुरू से काला संगे संगे स्टेपनी लेके चलत है का। अरे फालतू मत बोल अभी रामा कुल हंसू लेके खोनो तरह से हमारा के ऊ काहे हैं काहे महावीरवा पकले के भागर रहा 4 दिन पहिना होटल में वही पकले एफआईआर भइल बा प्रशासन आए लिए मोए गांव में पंचायत भइल रहल करे नाती के बेटा बड़ा शरीफ बनत ला फोनवा पे। हां अच्छा कोना कुल माई संग मुंह मारता तब का तू तो सीता ना हुआइल बोली जो का करेलू इनका कहूं तो हम तो प्यार न करे प्यार कर हमरा के बात करबा फोड़ दे मोबाइल या चल जा महंगा मोबाइल का काम कर आ ये क्या संदूकों में डाल ले रे भैया जा अब हम मोबाइल ना ले फोड़ के पूछब देबे ना करब काहे के आज के बाद तहारा मत तलाक हैं एका दुगो होती ले बे करे के भैया ले ना ई बोस के नीचे कुल लोपर गड़बड़ा गेल बा ई मिक्सर कनिया दूसरा किचकिचा तक फिर खुद के नहीं देखे के लड़की सीते चाहिए ए जान हमारा कौन जो तो है का है पसंद करे बदल दिखाते नहीं इंटुआ का कैसे का करी हाँ। बूढ़ मत जनिहा अच्छा ता जितना ऊ कदे ना तारा बस का नहीं खे हां तेईस ने कहा तो नहीं चल ना तो ज्यादा कम करत रह जाइला। अरे हम क्या कहा तू होटल में कौन संगे जात रह कौन संगे घर में जात रह का डिस्टर्ब भैया ना का अबे डिस्टर्ब कोई एफआईआर होइए गेल बा एगो औरी सही चल के इहो क्लियर अब मां कर सोते मार के कहे चल जी अंदर आवत बैठले बासन अपन बढ़िया से बैठ आगे बैठ अरे ए हां एगो मर्डर का चाहे 10 ओकरा फांसी न होई उहे त कनिया जब नहीं छूट बा जब होई ड्रेस मोटी हाय बाप रे नहीं बढ़िया से त का कही है कि ये में चलियो तरा सेंट मरला ही साला चला चला कर मेथी के कौन सेंट कहला रे खरियाल फोग फॉग ना रे मेथी वाला सेंट मरला मेथी वाला ई कौन सेंट है धनिया नियर में आके अरे साला छोड़ देना काम हो जा नाती तो काम करवा तोरा कबाड़ दे जीते हम
दूर रह हमरा से कोसो पैसा निकाल पैसा निकाल तो हम कैश करब गाड़ी में जब केस रही नु तो सीधे ऊपर चल जेबा 2 मिनट में इतना केस करे बस हम जिए लायक ना रह ना जब ऐसी करके तने शौक बा तने लूर सहूर बावे भौजी संग हमार उल्टा सीधा कह के आके सिवनवा में लुका हां रोइबो हम क्या खेनिया तू रोज रोज घरे आवत रह त हम कहनी चलो चाचा हमन आवत न घरे बूढ़ पुरे नि बना घूमे फिरे खाती आके तू ये कुल करबो पहले गाड़ी पर उतर गाड़ी पर से उतर नीचे उतर आनकर गाड़ी मांग के ले आय अंकर करे ले कैले हो हां आनकर गाड़ी बुढ़ौती में अथु करत हो एकदम जवानी बुढ़ौती में जवानी छटकल बा बुलेट चलावत ना बुलेट चलाइया इंटरव्यू को फंसा ले वाला का ए खबरदार हम रास्ता में जात रही रास्ता में जात हाँ। रही तो देखिए बड़ा तेज गाता था हमारे घरी गाता दियाना के फिर इनका लगा हम गाथे में आगे हैं लेकिन ऐसा कैसे बूढ़ छोड़ बगैचा चढ़ा मल देख के नहीं बे कैमरा में का आई फुहर से रहन तेज ना सट में कैमरा में फुआ से उधर से फुआ लोगन के तो परछाई से दूर रही का तो खड़को के संग कह देले वाला खड़ा हां खड़ा के कहले खड़कबो के कहले आई आई रे तू का जानत रह तू अभी हमरा के खटरा खड़ा नारे खटार बुढ़ावा खराब बा ना आरे त हेदा मुंह कता कतनी रो जमान हट्टा कटा ओके मार के हाथ गोने के तोड़ देबे के आई रे चलो मजा लगे से हमार हाथ गोड़ तुलबे अब करे हां बताई ई बात कर दिया मते हवा ई साला कौन को बोला लाठी उठो दे भर से खजली होता कौन कौन संगते हम खजली होता रे अरे हवे कहत रहे अरे के एकर साया में आग लग जाओ रे के हटोरे चाढ़ा में आग लग जा रे जंगिया पहने लायक मत रहो के नहीं कौन मेरा लाठी उठा लेती है का कबो ई मारते रहती यार में सब बताओ सही का आदमी त लात के देता बात से ना मानी त भूत लाठी से छोड़ाही के न परी ऐसा करती है ए भैया हम जाते नहीं घरे रे हां घरे काहे के चलो हो जातू करो होखे वाला बा पगरेंट हो गइल बा हां पगलेंट हो गेल बे चलो चल आ रे कह दे कि हमारा रे साला हमरा के विश्वास करी रे हमारा हां अब ओकर संगे शादी कर भैया हमर बाहरा बा ना कह दे तू दूसरा शादी कर अब तू रखम करे के चलो दुगो लइको अरे साला पगरेंट हो गइल त कहां के पूछी रे दुगो लइका ओए रे राम हे भगवान हे महादेव जी तार बहुत बहुत धन्यवाद कि हे ऐसा कुल झोल झाल से हम बच गनी हे भगवान तू जी पगलेंट के तोहर में खुसले रहनिया ना अब का पता कि बस के पके खसबा आज बात ये तो का बुझा के कबो ना के नसीब परछाई हमें मामा के ना है कि के हुआ या खस फट निकल जाई पोखरा पानी में काम चला ले रात ओए करबा खुसरा वो अरे खुसरा बजा जो खुशबा आ नहीं आओ ना त्याओ ना और तो हमके बात ही नहीं हिला देन तो फिर बात का दादो दाद कितना बड़ मुसीबत से हम बचल बनी हे भागा ता दिल से धन्यवाद तार के पछ पे के बतासा किन के चढ़ाई भो लेकिन बाकी मोबाइल ले लेनी रे साला महंगा वाला हो चल मरद के लगे मोबाइल लेके दे दे